इधर। नहीं बेटा। जय करो। जय भगवान। भैया। नहीं रखते भैया, दौड़ोगे। जय गणेश भगवान। जय करो बेटा। चलो। ये लग गया। चप्पल नहीं है, चप्पल नहीं है। राधे राधे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी। तो स्वागत है आज के मोर नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं आ रहे हूँ पलारी के बालसमुंद के सिद्धेश्वर मंदिर में संगवारी हो। इहाँ मस्त पूजा होथे सावन में अभिषेक के दे। तो मस्त हमन पूजा के समय पहुँच गए संगवारी हो। पूजा भी मस्त करे हन, देख सकत हो आप मन ह। आप मन आए हो कि नहीं, कमेंट करके बताओ संगवारी हो। ये हरे तालाब, देखो, तो बने रहो वीडियो में संगवारी हो, आप मन पूरा ब्लॉग देखो। एती हे गावे सब चंद्रभान बन जी, नहीं बनी तो फिर तुरंत आऊँ। पूरे चाची दे। अम्बे। अम्बे, दे पूर्वेश मस्त खुश हो गई। हाँ, इस तरह देखिस त। आहा दे। आए दे गावेश। ये देखो कतना एकदम बड़े हे तालाब ह यहाँ के। शाम के तो मस्त लगथे संगवारी हो यहाँ आए में। बाबू देखो कतना दूर चल दिस। देखा त खुश हो गया। जग के मूल आधार हरे, पार्वती पति हर हर शंभो, पाही पाही नाथ हरे। आ जाओ तुम मेरे हो जाओ, आ जाओ तुम यार। मेरी इस दयनीय दशा पर कुछ तो करो विचार हरे, पार्वती पति हर हर शंभो। आओ तुम मेरे हो जाओ, आ जाओ श्रीमंत हरे। मेरी इस दयनीय दशा पर, मेरी इस दयनीय दशा पर कुछ तो करो विचार हरे। पार्वती पति हर हर शंभो, पाही पाही दातार हरे। पार्वती पति हर हर शंभो। सूर्य चंद्र सूर्य शनि केतु ग्रहो ग्रह प्रतिर्वह। अत्रेरत्यानमस्कर्ता गणकर्ता गणपतिर्वा वाचा काम एव च। मंत्र परमो मंत्र सर्वभाव करो हर। कुंडलोधरो धन्वी मालवान। संगवारी हो, हमन मंदिर ले आ गेन। अब ओकर बाद एमन ला भूख लगत रहिस, ते देख खाथे, पापड़ खाथे अउ मंचूरियन खाइसे। ओकर बाद हमन हा एदे गार्डन घूमे बर आत हन। तो बने रहो वीडियो में, आप मन ला गार्डन के नज़ारा देखाहूँ। ये देखो, ये दे, अब एती हे पूर्वेश ह। हाय बोल दे। हाँ। अब एदे गावेश, ये खाथे पापड़। संगवारी हो, देखो, ये दे बाबू फूल देखावत हे। ये देखो, कतना मस्त दिखत हे बाबू के फूल। ये दे फूल देखावत हे। तो हमन मंदिर से आगे संगवारी हो, पूजा उजा होइस उहाँ, उहाँ अभिषेक भी होइस हे। अउ मन्नत मांगे रहिस संगवारी हो, तो उहाँ देखे आप मन ह कि कमल के फूल भी रहिस हे, तो 108 फूल रहिस संगवारी हो, चढ़ाइस हे हमन जो पूजा करवावत रहिस तो मन ह। तो हमन भी पूजा करे हन, तो ओकर वीडियो शूट नहीं करे संगवारी हो, काबर कि बहुत ओमन पूजा करत रहिस हे, तो भीड़ भी रहिस हे ओकर नाम से। अउ उहाँ खाना भी खवाई संगवारी हो। अउ हमन तो पूजा करेन, अउ आगेन, थोड़ा देर रुके हन, फिर आगेन। ओकर बाद हमन गार्डन भी गेन संगवारी हो, तेकर वीडियो हमन शूट नहीं कर पाए, शूट नहीं कर पाए हमन ह। वो देखो बाबू ला, अरे छत में, सीधे छत में आए संगवारी हो, कपड़ा सुखा रही, तेला निकाले बर ये दे। अउ अभी शाम हो गई संगवारी हो, तो काम करबो। मम्मी, फूल दिखा दो इसमें। ए देखो बाबू को। तो आज के ब्लॉग हमन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो मिलता है नेक्स्ट ब्लॉग में। बाय, धन्यवाद।